चलो सीधी लाओ। जा तनी ग्रीटिंग कार्ड किनम आ होते सवेरे अपना गोरेजा के देहो और करा बदले में भर पेटा चुमा ले हम भैयो। अब भागता रे, अब ग्रीटिंग कार्ड के जमाना है रे। अरे मुगाट साला तो का धीरे देवही के बाद तो देव करा के झुमका आ राती खुनी जाके लगाऊ करा दूर ठुमका। तू हमार जिगरी यार हो, झुमका तो किनाई लेकिन इतना पैसा कहवा से आई कि ओकरा के दियाई। ए हट, हम जानते नहीं तोर नियत में खोट बा, बाकी अभी हमार सामान छोट बा। तो मजाक होई आ तू तो सीरियस हो गेल हव। खैर सब छोड़, 1 जनवरी के पिकनिक ना बनावे के। लेकिन ये हो काहे ना जरूर बनावल जाए। तो देरी का कोई ले बड़े हमार लगाओ अब बोला उस सब बनी के। हो काहे ना। अरे भाई फोन कर देला उठा। हां माल छोरा होने। हां कोहरा बा का भई रे? अरे जल्दी आओ ना पुली पे। मार का हो गइल बा? अरे ना ना ना, अरे तू आओ ना, अब पूरा किंग ले लो इसे। आओ तंजे रुक। आओ पुली पे चलो हो। अब भाग को अभी से बैठल बनी जा ना यह सब कारी। ए जोर है सरवा ते अपन मोबाइल चल ना सुधर पे। अरे कम से कम साल बदलता ओकरा संगे संगे अपन चालू तो बदल ले। आ देख ओकनी के आयु गुलसो। हां बोल माल छोरा काहे ला बोलइलो हव? आ का काम बा? तोहनी के कान लेवेला। देख तोर बाप मतार यह कुल सिखैले हो का? तोरा ये नहीं बुझा कि हमनी सन से नया साल में कैसे बतियावल जाला? हां तो कैसे बतियावल जाला समझाओ। अरे साला तोहनी के लड़े आइल बा सब मीटिंग करे रे। हाँ ये फनी के खाली झगड़े करे आवे सन। खैर ये सब छोड़ सन, आई बताव सन कि कल का बनावे के। बोलियो रे तो फसिए बना दिया जाओ तो ठीक बा। डालो सुन कोयो रे हमारा भी तो कुछ बा ना, लेकिन हम नून मिर्चाई लाते हैं। तू रे तेल चट्टा। सुनो भैया हम 2 पीस भले खबा लेकिन 50 रुपया देबे। साले रौसी खोई हो हमार बात का जूठ खा लो ना। घर में भूंजी भांगना और छू छू लौड़ू खासना। साला यहाँ सब के सब मादर भेड़ुआ गरीब के लौड़ा है और हम भी। खैर सब छोड़ो सन, चल मुर्गे बनावल जाओ। हाँ ठीक ठीक। जितना जितना पैसा बा हाथ पर रखो सन। हाँ ना ते उल्टा बोल जाला फोन जो बात हो। तोर माफ रही तोर माफ है। अरे साला इतना में तो खाली मसौले आई। आई हो दादा इहो होई का हो, हम मुर्गवा कहाँ से आई? 1 मिनट मुर्गा आई। ऊ कैसे रे? सुनो सुन हेने आओ सुन। अरे साला गोते गोते चलो सुन, नहीं तो क्यों सुन ली। ठीक बा। लो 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 जरा तसली बजा दे लो और लागत है कि पूरा गांव जना दी। अरे साला और फाट के हाथ में तो तसली सुनाता हूँ। चल जनू भी करे। चल चल चल। आए हाय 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 हमारा लोग गई ए का रे मुर्गा केने वहाँ। ए चलो सुन। हमरा में बा। हमारा में बा। बस ना मुर्गा तोरा में बा
आ ना तोरा में बा मुर्गा हमरा में बा। अब भाग ना मुर्गा तोरा में बा आ ना मुर्गा एकरा में बा आ ना मुर्गा रउआ में बा ई मुर्गा हमरा में बा। चलो सन ठीक बा हम 3 गिनम आ सब कोई ये उठाई। अब्बा तू ना गिन हम गिनम 1 2 3 भाग गइल धर धर अरे धर रुकी तू देख तोहनी के दुगो हेने जासु आ हमनी के सोझे जाते बा। चल लेकिन कुछ को एक टेस्ट बहुत बढ़िया बा। पाटा सर्व कोनो बढ़िया चीज खा के यहाँ हो गले होई। चल चल पार्टनर मुर्गा खा ले पानी पक्का पक्का हटाओ धरी लेता धर ये मुर्गा हो ए ऐसे नत बोल न तोरे से हाइपी नहीं हो बोल चल मुर्गा चल चला चल पता अरे सर्व हो कौन रे अरे सर ई मत झोर ना हो। ई का बोले मुंह तो गिर गिर बा। चल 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 मुर्गा पकड़ चल। बाप रे बाप तहरा खाती कातना हम हैरान भइल बन जा। पकौड़ा तो भाग जाई। हैप्पी न्यू ईयर हैप्पी न्यू ईयर भाई। हैप्पी न्यू ईयर। हम भैया एकर गोड़ी करो खा ले बाप गोड़िए पैकिंग बाकी बा। आज एकरा के होम मोस्ट फ्राई को के खाई चलो। हम लोग पीस खा यो यो रख रे देखिए भागे मोर चलो प्याज गरम मुर्गा रे आव अरे लेका मुर्गा डाल रे मुर्गा अरे साला जिंदा रे सर अपने तो कहत रहे कि मुर्गा डाल। सर पहले पानी गरम निकल जाला। पानी गरम कर रबर से बनी। ए तू निमक डाल तो जाओ डाल ए बस बस मारू। ए मुर्गा सटता तू पानी डाल और रुक आई हो दादा मुर्गा हम माम तरफ गणिया साला मुर्गा सब बर्बाद कर देलो। मारा सुन सरवा के हैप्पी न्यू ईयर हैप्पी न्यू ईयर और भाग से भाग सरवा मोर गई।